अध्याय पंधरावा श्री गणेशाय नमहा ऐक शिष्या धन्य धन्य तुझी वाणी भक्ती तुझी गुरुचरणी लीन झाली सा तू माते पुसतोसी होतो संतोष मानसी गौप्य झाले कवण कार्यासी सांगेन ऐक एक चित्ते महिमा प्रगट झाला बहुत तेणे भजनी लोकसमस्त कामा थीते अमित येति गुरुदर्शनासि साधु असाधु धूर्त सकली। समस्त येति गुरुजवळि वर्तमानि खोटाकळि शिष्यहो भणति भार्गवराम अवतारोनि निक्षेत्रकेलि मेदिनी राज्यविप्रांसि देवुनी गेला पश्चिमसमुद्रासि पुनरपि जाति तया पासि तोहिठाव मागावयासि या कारणे विप्रांसी काङ्क्षा न सुटे सर्वथा उठोनी भार्गव देखा गेला सागर मध्योदका, गौप्यरूपे असे ऐका आणीक मागती म्हणोनिया तैसे श्री गुरु मूर्ती ऐका गुप्तरा कारणिका वर मागती सकळ लोका नाना याती येवोनिया विश्वव्यापक जगदीश्वर तो काय देऊ न शके वर पाहोनी पात्रानुसार प्रसन्न होय परियेसा या कारणे तये स्थानी श्री गुरुराहिले गौप्यगुणी सकळ बोलावुनी निरोपदेती यात्रेसी सकळ शिष्य बोलावोनी निरोपदेती, बोलावोनी, निरोपदेती मुनी, समस्त समस्ततीर्थे आचारोणी यावे भेटी श्री शैल्या ऐकोनी गुरुचे वचना चरणा चरणामूर्ती गुरुराणा का उपेक्षा आम्हासी तुमचादर्शनमात्रे सि समस्ततीर्थे आम्हासि आम् जावे कवणे ठायासि साण्डोनिचरण श्रीगुरुसे समस्ततीर्थे श्रीगुरुचरण ऐसे बोलति श्रुतिपुराण शास्त्री हे चिविवर्ण ऐसे प्रख्यात परियेसा जवळी असता निधान का हिंडावे रानो रान कल्पवृक्ष सोडून केवी जावे देवराया म्हणती शिष्यांसी आम्ही आश्रमी संन्यासी राहुनए पाचवे दिवसी वास वासकरु चतुर्थाश्रम घेवोनी हिंडावे तीर्थभुवनी तेथे थे मन स्थिर करोनी मगराहवे एकस्थानी विशेष आमुचे वाक्य ऐक का, अंगीकारणे अधिक तीर्थे हिंडोनी सकळीक मगयावे आम्हा बहुधान्य बहुधान्यनाम संवत्सरासि आम्ही येऊ श्री शैल्यासी तेथे भेटी सी यावे तुम्ही सकलिक ऐसे परि शिष्यांसि साङ्गति श्रीगुरु परियेसि समस्तलागति चरणांसि शिष्य नामकरणि श्री गुरुसी नाम गुरु तुमसे प्रमाण आम्हासि जातो आम्हि भरवसि करुतीर्थे भूमिवरि जो न करी तो पडे घोरी त्याचे घर यमपुरी अखंड नरक भोगी जाण जावे आम्ही कवणतीर्था निरोपावेजी समर्था तुझे वाक्य चित्ता करुणी जाऊ स्वामीया जे जे स्थानी निरोपदेसी जाऊ ते थे भरवसी तुझे वाक्य आम्हासी सिद्ध होय स्वामीया ऐकोनी शिष्यांचे वचन श्री गुरुमूर्ती प्रसन्न वदन निरोपदेती साधारण तीर्थयात्रा करावया या ब्रह्माण्ड गोलात् तीर्थराज काशी विख्यात तेथे जावे तु त्वरित गङ्गा भागीरथी सेवावया भागीरथि तटाकयात्रा साठ योजने पवित्रा साठ फल पवित्रा प्रयाग गङ्गा द्वारि द्विगुण यमुना नदी तटाकेसि पञ्चवीस गावे परियेसि फल तेथे विशेषि एकचित्ते अवधारा सरस्वती भणे गङ्गा भूमिवरी असे सांगा चतुर्विंशति गावे जागा स्नान करावे तटाकी इतुकेनि फलत्यांसि यज्ञासे फल ब्रह्मलोक शाश्वतेसी राहे नर सहित। करुणा नदी कुशावर्ती श्रुतकृष्णा वेणी ख्याती वितस्तता नदी शरावती असती नद्या मनोहर मरुद्वृधा नद्या थोर मधुमती येर घृतवती तीर तटाक यात्रा करा। एक, असे ख्याती पंधरा गावे तटाक यात्रा तुम्ही करावी जितुके गाव कृच्छ्र स्नान स्नानमात्रे पवित्र जाती ब्रह्म हत्यादी पापे विचित्र मनोभावे आचरावे चंद्रभागा रेवती सी शरयू आणी गौतमीसि वेदिका नदी कौशिकेसि नित्यजलमन्दाकिनी सहस्रवक्त्र नदीथोर पूर्णायुष्य नदीथोर बहुधा नदी प्रखर षोडश गावे तटाकयात्रा जेथे नदी संगम असति तेथील स्नाने पुण्य अमिति स्नान फळे असति संगम नदी स्नान करा सेतु रामेश्वरी सेतुबन्धरामेश्वरी पद्मनाभेश्वरी पुरुषोत्तममनोहरि नैमिषारण्ये तीर्थ असे पुष्करतीर्थवैरोचनी सन्निहित असे ज्ञानी नदीतीर्थ असे गुणी गङ्गातीर्थी स्नानकरा बदरीतीर्थनारायण नदीतीर्थ पुण्यपावन कुरुक्षेत्रीकरा स्नान श्रीशैल्ययात्रेसि महालयतीर्थदेखा विप्रां प्रति तर्पणे ऐका द्विचत्वारी कुले निका स्वर्गाजाती भर्वसि केदारतीर्थ पुष्करतीर्थ कोटितीर्थ नर्मदातीर्थ मातृकेश्वर कुब्जतीर्थ कोकामुखी विशेष असे प्रसादतीर्थ विजयतीर्थ पुरीन्द्रचन्द्र नदीतीर्थ गोकर्ण गोकर्णशङ्खकर्णख्यात स्नानबरवे मनोहर अयोध्या मधुरा काञ्चीसी द्वारावती गयेसि शबलग्राम मुक्तिक्षेत्र गोदावरी तटाकेसी योजने सहा तेथील महिमा आहे ऐसि वाजपेय यज्ञसमपुण्य सव्यापसव्यवेलातिनी तटाकयात्रा होय स्नानकरिताहोयज्ञानि महापातकी शुद्धहोय आणिकदोनतीर्थे असति समान असे ख्याति भीमेश्वरतीर्थ भणति वञ्जरासङ्गमप्रख्यात कुशतर्पणतीर्थबरवे यात्रा द्वादश गावे गोदावरी सङ्गमा जावे षट् त्रिगुणेसी कृच्छ्रफल पूर्णा नदी तटाके सी, चारी गावे आचरा हर्षि कृष्णावेणीतीरासि पन्ध्रा गाव तटाकयात्रा तुङ्गभद्रातीर बरवे तटाकयात्रा वीस गावे पम्पासरोवरस्वभावे अनन्तमहिमा परियसा हरिहर क्षेत्र महाख्याति दोष परिहरति तैसीच असे भीमरथी दहा गावे तटाक यात्रा पांडुरंग मातुलिंग, क्षेत्र बरवे पुरी गाणग तीर्थे असती तेथे अष्टतीर्थे मनोहर अमरजा संगमात कोटी तीर्थे असती ख्यात वृक्ष तेथे असे अश्वत्थ कल्पवृक्ष तया चिजाणा तया्वत्था तया उत्तरभागे वाराणसी वाराणसीतीर्थ असे तया पूर्वभागेऽसि तीर्थपापविनाशी तदनन्तरपर्येसी रुद्रपादतीर्थ असे चक्रतीर्थ असे एक केशवदेव विनायक कोटितीर्थविशेष मन्मथतीर्थपुढे असे कलेश्वर देवस्थान असेते थे गान्धर्वभुवन थाव असे अनुपमजाण सिद्धमुनिगाणगापुर तेथे जे जन अनुष्ठान करिती त्वरित कामना सर्व पावति कल्पवृक्ष असे यति का नो हे मनकामना काङ्किणी सङ्गम असे बरवे भीमातीरक्षेत्रनावे अनन्ततीर्थ पुण्यस्वभावे समान असे देखा तुङ्गभद्रा वरदा नदी सङ्गमस्थान तपोनिधि मलप्रभा संगमि आधि पापे जाति शतजन्माची निवृत्तिसङ्गमी असे ख्याति ब्रह्महत्या नाशहोति जावे तु तेथे त्वरिति श्रीगुरुभणति शिष्यांसि सिंहराशि बृहस्पति येता तीर्थे संतोषति सन्तोषति ठायी भागीरथी ऐक्य होतसे कन्या कन्यागति कृष्णेसी त्वरितयेति भागीरथी तुङ्गभद्रा तुळागती सुरनदीप्रवेशपर्येसा कर्कराशि सूर्ययेता मलप्रभा कृष्णसंयुता सर्वजनस्नानकरिता ब्रह्महत्यादि पापे जाति भीमा कृष्णा सङ्गमेसि स्नानकरिता पर्येसी सातजन्म उपजे नर पर्येसा त्याहूनि फल अधिक निवृत्तिसङ्गम ऐक चतुर्गुणतयाहूनि पाताळगङ्गे चिया स्नानी मल्लिकार्जुनदर्शनी पुण्यषड्गुणतया हूनि पुनरावृत्तिनाहि तया, पुनरा तया। लिङ्गालये पुण्यद्विगुण संगमी अगण्य कावेरी सङ्गमी गुण स्नानकरा मनोभावे ताम्रपरणी येणे परि पुण्य असे स्नानमात्री कृतमाला नदीतीरी सर्वपापपरिहरे पयस्विनी आणिक भवनाशिनी अतिविशेष सर्वपापे हरति एक समुद्रस्कन्धदर्शने शेषाद्रिक्षेत्र श्रीरङ्गनाथ पद्मनाभ श्रीमदनन्त पूजाकरोनि जावे त्वरित तृणामलक्षेत्रासि समस्ततीर्थे समान असे आणिक आणिककुम्भकोण कन्याकुमारी दर्शन मत्स्यतीर्थी स्नानकरा पक्षतीर्थ असे बरवे रामेश्वर धनुष्यकोटि नामे तीर्थ बरवे रङ्गनाथसन्निध पुरुषोत्तमचन्द्रकुण्डेसी कोटितीर्थपर्येसी महालक्ष्मी कोल्हापुरासी दक्षिणकाशी करवीर तया सन्निध असे बरवे कोल्ह्रामी नरसिंहदेव परमात्मा सदाशिव तोचि असे प्रत्यक्ष भिल्लवडी कृष्णातीरी शक्ति असे भुवनेश्वरी तेथे तपकरिती जरी तेचि ईश्वरी ऐक्य ऐक्यहोति वरुणासङ्गमी असे बरवे तेथे तुम्ही मनोभावे स्नानकरा मार्कण्डेय नामे सङ्गमेश्वरपूजा वा कृषेश्वरांसे आश्रम कृष्णातीरी असति उत्तम स्नाने लाभे ज्ञानोत्तम तया सन्निधकृष्णे च पुढे कृष्णा प्रवाहात प्रख्यात अमरापुरप्रख्यात पञ्चगङ्गासङ्गमी स्नात प्रयागाहुनी अधिकपुण्य अखिलतीर्थे तया स्थानी तपकरिति सकलमुनि सिद्धहोति त्वरितज्ञानी ऐसे प्रख्यात तये स्थानी अनुष्ठिता दिवसतिनी अखिला भीष्ट पावोनी पावती त्वरित परमार्थ युगालय तीर्थबरवे दृष्टि पडतामुक्तभावे शूर्पालय तीर्थनावे असे परिये सा। विश्वामित्र असे ख्याति तपस्थान भगवती, तेथे समस्त मलय समस्तदोषजाति मलयप्रभासङ्गमी कपिलर्षि विष्णुमूर्ति प्रसन्न तयासी गायत्री श्वेतशृङ्गी प्रख्याति उत्तरवाहिनी कृष्णा असे तया स्थानी स्नानकरिता काशी हूनी अधिकता एकमन्त्रतेथे जपता कोटिगुणे फल असे आणिक असे तीर्थबरवे केदारेश्वरपाहावे पिठापुरी देवे वासकेला सनातने काय सांगू तीर्थ थोरी प्रख्यात असे मणिगिरी सप्तऋषी प्रीती करी तपकेले बहुत दिवस वृषभाद्री कल्याण नगर तीर्थे असती अपरंपार न होय संसार ये क्षेत्रा आचरावे अहो महाबळाचे दर्शन साठी यज्ञांचे पुण्य जाण श्रीगिरीचे चरण नाही जन्म मागुता समस्त तीर्थे भूमीवरी आचारावि परिवारि रजस्वला सरिता होति जरी दोष होय संक्रान्ति कर्काटक धरुनि त्यजावे मास नदी मासदोनि वास वासकरोनि राहता त्यासि दोष ना तया मधे विशेष त्यजावे तीन दिवस नदी रजस्वला खास महानदी येणे परि भागीरथी गौतमे सि चन्द्रभागा सिन्धुनदी नर्मदा शरयु वर्जावे वरजावे दिवस दिवसतिन्हि ग्रीष्मकाळी सर्वनदी स रजस्वला दहा दिवस वापी कूपतटाका एक रात्र वर्जावे। नवे उदका जादिवशी तया ओळखा रजस्वला स्नान स्नानकरिता महादोषी एणे परि वरजावे साधारणतुसि तीर्थे पर्ययेसि जे जे पाहाल दृष्टीसी विधीपूर्वक आचरावे ऐकोनी श्री गुरुचे वचन शिष्य सकळ करीती नमन गुरु निरोप घेऊन निघती शिष्य सकळीक सिद्धमणे नामधारकासी निरोप घेऊनी श्री गुरुपासी शिष्य गेले यात्रेसी राहिले श्री गुरु गौप्य रूपे म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार होय मनोहर भीष्टे साधती ब्रह्मरसाची गोडी सेविती जे घडो घडी त्यासी होयि आवडी साधे त्वरित परमार्थ। गुरुचरित्र कामधेनु श्रोते होवोनी सावधानू जे ऐकती भक्तजनो लाधती चारी पुरुषार्थ इति श्रीगुरुचरित्रपरमकथाकल्पतरौ श्रीन्दृसिंहसरस्वत्युपाख्याने संवादे क्षेत्रतीर्थवर्णनम् नाम पञ्चदशोऽध्यायः श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु श्रीगुरुदेवदत् श्री गुरुदेवदत्त।